गाउथिली गीत धन मानिला चित 20 गोटी सोन मुद्रा कले प्राप्त 20 गोटी सोन मुद्रा कले प्राप्त दया रखिथिबु तांकुल मंगला मात दया रखिथिबु तांकुल मंगला मात परिवार सह कुटुंबे सुखे थिबे रही अगनार देबु सुना कलश थई अगनार देबु सुना कलश थई तो पादरे बंधुछि मुहि महामाई तब पादरे मु बंधु अछई हाँ तेरे केउ जिनिस मन मकला चन्न तोर पद शुणा रे लगे आनंद तुम पद शुणा तो लगे आनंद पचार पचार छंद मोर देवता पचार पचार छंद पचार बोली कहिबार मु पचारे भाई आ पचारिली बोली गुमान कर नाही पचारिली बोली गुमान कर नाही गोटिए अक्षरे मोर नामटी जान मोठू किए सुंदर नाही धन मते बुझाई दियो कारण सीमा भाई ना बुझाई दियो कारण गोटे अक्षरे तमे जन्म हेलो नाम मोहर तमरो गोटे अक्षर ना नाटा तमडू सुंदर किए नाही मो मुंडा बड़ सुंदर मुंडा सुंदर हां आज्ञा मु तो कालिया पड़ा सुंदर मुंडा को भालू मुंडा टे सुंदर अछि भालू मुंडा भालू सुंदर हाँ जो कथा नहीं बालू तो काले आउ देखी मु पकेला बाल गोटी अक्षर पुणी तुम्हें तो सुंदर आज्ञा नांडा नांडा गोटी अक्षर पुणी तुमरो ना सुंदर कहार गोरी कन्या मोहनटी परी कन्या ना आज्ञा अंडरा पिला ही जो हौ मुंडा पिला अंडरा पिला आप गोटे अक्षर किए केते सुंदर नाटा आज्ञा आउ ख बोइले पुणी आकाश को कही हो आकाशटू सुंदर किए जगत रे से नाही कथा गले मन मानिबो नाही क बोइले जल वर्ण होंदी से कथा कहिले मन न माने मोर कु बोइले पृथ्वी नाही कु बोइले पृथ्वी नाही आज्ञा बी बोइले पक्षी नाही बी बोइले बितल पाताल नाही होनी श्री बोइले लक्ष्मी ओंकार ओंकार जात हेले लक्ष्मी माँ मो पुरुष पिला कहले आपण आउ माइकी नाड़ कान जाउछे अंडरा पिला तुम्हें सब जानी छे भाई ना मना करछ नहीं मोठारे करंती छंद सीमा भाई ना रे मोठारे करंती छंद सीमा भाई ना शिशुएणी द्रुसा ब्रुसा शिशुएणी द्रुसा ब्रुसा भानुलना मुठारे कलाणी छंद चंद्रबदना आज कहरे गला माली मोर सुंदर नाम कहरे गला माली मोर सुंदर नाम केउ देवता मोहले प्रसन्न आज शुणवे सभार जनमती मजाई
ଶୁଣିବେ ସକାଳ ଜାନ ଆଉ କ ବୋଇଲେ ପୁଣି ଜଳକୁ ଲେଖିଛି ଜଳରୁ ମିନ କେତନ ଜନ୍ମ ହୋଇଛନ୍ତି ଆଚ୍ଛା ମଦନ ମନ୍ମଥ ମାର ପ୍ରଦ୍ବିନ ମିନ କେତନ କନ୍ଦର୍ପ ଦର୍ପଗଣଙ୍କ କାମ ପଞ୍ଚଶର ସ୍ୱରଂ ସମ୍ବରାରୀ ମନସିଜ କୁସୁମାସୁ ଅନନଜ ପୁଷ୍ପଧନୁ ରତିପତି ମକର ଧ୍ୱଜ ଆତ୍ମାଭୁ ଜଳ ଭିତରୁ ମିନ କେତନ ଜନ୍ମିଲେ କି ହବ କି ନାଇଁ ର ବୋଇଲେ ଅଗ୍ନି ଅଗ୍ନିଠୁ ଜାତ ହଉନି ଆଜ୍ଞା ନାଇଁ କ ବୋଇଲେ ଗଲା ଗୋଟିଏ ଅକ୍ଷରରୁ ଜାତ ତମ ନା ଗୋଟିଏ ଅକ୍ଷର ଆଜ୍ଞା ମୁଁ ସେ ସ୍ୱର୍ଗବର୍ଗକୁ ପଚାରିଛି ଆପଣ ସ୍ୱର୍ଗବର୍ଗ କହୁଛନ୍ତି ନା ଏମିତି 33 କୋଟି ଦେବତା ଅଛନ୍ତି ଗୋଟିଏ ଅକ୍ଷରେ ନାଁଟି ମୋର ସିଆଣିଆ ହେଇଗଲ କୁଆଡ଼େ କହିଦେଉଛି ବୋଲି ଏଗୁଡ଼ା ପଚାରୁ ହଉନି ହଉ ହେ ଭାଇ ଗୋଟିଏ ଅକ୍ଷର ପୁଣି ନାମଟା ତୁମର ନାହିଁ ଗଲ ପୁଣି ଦେବେ ଉତ୍ତର ମୋର କାହାର ଗୋଟିଏ ଅକ୍ଷରେ ନାଗୁ ଗବଇଲେ ଗରୁଡ଼ ପକ୍ଷୀ ବର ବାବୁ ଆପଣ କଥାକୁ ମୁଁ ତ ଯେ କାଟୁ ନାହିଁ ଆପଣ ହଜାରେ ଗୋଟେ ଅକ୍ଷର ଦେଲାଣି କହି ମାତ୍ର ମୁଁ ଯେଉଁ ଦେବତା ହେଲି ହାଜର ମୋ ନାମଟା ନ ମନ ମାନୁଛି ରେ ମୋର ତ ବୁଝାଇ ଦେବ ସଭାର ପଣ୍ଡିତ ନର ଆଜ୍ଞା ଶୁଣିବେ ସଭା ମଧ୍ୟର ଆଉ ଗୋଟିଏ ଚନ୍ଦ୍ର ଦେବତାଙ୍କର ନାଁ ରହିଏ ଚନ୍ଦ୍ର ରାଇଟ ୱାଉ ୱାଉ ବୋଇଲେ ପୁଣି ଦେଖ ଗ୍ଳମ୍ ଳ ଭଳା ଦିଆଯାଇଛି ଗ୍ଳମ୍ ବୋଇଲେ ଚନ୍ଦ୍ର ତମେ ହଉ ଚନ୍ଦ୍ର ବହୁତ ସୁନ୍ଦର ନାଇଁ କି ଚନ୍ଦ୍ର ମୁହଁଟା ସୁନ୍ଦର ନାହିଁ ଚନ୍ଦ୍ରମା ବଦନ କହୁଛି ମୁଁ ସୁନ୍ଦର କହିନି ଆଜ୍ଞା ଆସ ଆସ ମୁଁ ଯୋଉ ଦେବତା ସେ ମୁହଁଟା କହିଲି ଆସ ଆସ ଚନ୍ଦ୍ର ବଦନୀ ଡାକୁଛି ଏ ହଁ ହଁ ବୋଉ ପିଲା ଉଠୁନ ଆସ ଆସ ଚଢିଆଣିଟା ତ ଆସ ଆସ ଏ ମା ଆସ ବୁଢା ଲୋକ କହୁଛନ୍ତି ଆସ ଆସ ପ୍ରିୟତମା ମୋ ପ୍ରିୟତମା ପିରତିରେ ପଶା ଖେଳିବା ଆସ ପ୍ରିୟତମା ମୋ ପ୍ରିୟତମା ପିରତିରେ ପଶା ଖେଳିବା ପଞ୍ଚମ ଦାନ ପଡ଼ିଲେ କଣ କରିବା ଏ ବୋଉ ପିଲା ଏ ତମେ କହୁଛନ୍ତି ଗୋଟିଏ ଆମେ ଚଳାଇବାରେ ପ୍ରିୟତମା ବିରତିରେ ପଶା ଖେଳିବା যা ঘরে চন্দ্রবদনী নারী থিব তা স্বামী কেড়ে মজারে গেলে ডাকিব হেউ যেবে তুম মন পুଣି চন্দ্রর ঠারে গুଳম ବୋଲି নাম কহিদেল সভারে ମାଷ୍ଟର ଏ ଯୋଉ ପିଲା ଦିଟା ଦେଖିଲି ତ ଚନ୍ଦ୍ରବଦନା ପରି ଚେହେରା ସୁନ୍ଦର ଦେଖାଯାଉଛି ତ ତେଣୁ କରି ମୁଁ କହିଦେଲି ଏଇଟା ଟିକେ ଏ ମା ଏ ଜଣଙ୍କ କିଏଲା ସଖୀ ନଜର ପକାଏଣିକି ଏ ଜଣକ କିଏଲା ସଖୀ ନଜର ପକାଏଣିକି ଯୁବା ବୟସ ୟାଙ୍କର ଏ ଭେଣ୍ଡା ବୟସ ୟାଙ୍କର ଦେଖି ତ ମନ ମଗୁଛି ନଜର ପକାଏଣିକି ଏ ଜଣକ